जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। तो आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ। तो सबो कपड़ा मन है, एदे मोजा वोजा कपड़ा मन ला सुखा रहा हूँ, सबो उड़ा गे संगवारी हो, है ना। तो मैं मन ला उठा लेत हूँ सब ला, है ना। ये छोटे छोटे कपड़ा है, तो मैं बाल्टी ला ले हूँ, मैं उठाऊँ करके, काबर कि हाथ में धरा जो गिर जाही ना, तो मैं मन ला उठा लेत हूँ, फिर ओती चलबो, ठीक, कपड़ा मन ला भी निकाल लूँ। ठीक है, आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, मैं आ गया हूँ कपड़ा मन ला सब ला निकाले बर, और मैं मोबाइल ला ट्राइपॉड में लगा दे रहे हूँ। बीच में बंदर मन मोर मोबाइल के ऊपर ले कूद कूद के भागिस, तो मैं डर्रात रहे हूँ कि मोर मोबाइल ला मत गिरा दे करके, है ना। मैं देखत रहे हूँ ओकरे सेती खड़े होके। फिर मैं अब कपड़ा मन ला निकालना, सब बंदर मन के भागे के बाद बहुत सारा बंदर आ गे रहिस हवे। तो मैं हाँ, यही मैं सोचे हूँ कर बैठ के सब ला फोल्ड कर लेता हूँ, ओकर बाद सीधा लेके रख दूँ करके, है ना। तो बस चलो, आज के ब्लॉग ले यहीं से शुरू करथन। ब्लॉग में संगवारी हो, तो अभी मैं हाँ पानी वानी भर चुकी हूँ, है ना। बस थोड़ा सा ड्रम, नीचे के ड्रम भरात हे, ओकर बाद बंद करहूँ, है ना। और ओती में किचन के काम स्टार्ट हो जाही ओकर बाद। बट उई माँ, फंस गए। ये कान के फंस वंस जाथे ना, तो बड़ दुख लागथे मोला। तो पानी वानी मोर सब भरा गे हवे, पिए के भी, ओती बर के भी। बस बंद करहूँ मोर, जेला नल ला बंद करहूँ संगवारी हो। और बाकी काम मन हमर हो गिस हे, बर्तन वर्तन ला भी मैं सेट कर दूँ ओकर जगह में। तो बस बनात हूँ मैं चाय, चाय बनात हूँ, ठीक है। चाय पिए के इच्छा होत मोला, लेकिन संगवारी हो, बिना अदरक के चाय ह मोला एक्कन मिठाए नहीं, मैं सही बतात हूँ। तब बोल कैसे करबे, मैं लौंग इलायची डाले हवो, अउ अदरक ह तो अभी नोहरहा टाइप के हो गए हवे, अभी अदरक के नहीं आत हे बेचाए बर ए डहन तो। ये भैया, आप मन कर गोठियात गोठियात मोर चाय उलाय जात हे। ए वाला मतलब अक्सर ये है ना, ऐसे फिसल जाथे, ऐसे फिसल जाथे रे। बाँच गे दादा। बाद में गोठियाबो, ठीक है। संगवारी हो, तो अभी मोला खाना पीना बनाए बर थोड़ा वेट करे ल पड़ी, काबर कि सब्जी नहीं है कुछु, और पापा गे हे बाजार, त अभी बाजार से आए नहीं है, तो सब्जी आए के इंतजार करत हूँ। तब तक से मैं हाँ चिप्स खात हूँ बहुत दिन बाद। मतलब मैं बहुत दिन बाद चिप्स खात हूँ, बहुत लंबा टाइम बाद। मोला याद भी नहीं है पिछले बार कब खाए रहूँ। ट्रेन में, हाँ ट्रेन में, जब हमन ऊटी जात रहे ना तब, ओकर से पहले। तो अभी वेट करत हूँ। 7 बज गए, 7 बज चुके हैं। अब सब्जी नहीं आई तब तक तो बनना स्टार्ट ही नहीं कर सकूँ। बना के काला रखूँ, चावल बस ला थोड़ी बना के रखूँ। तो ठीक है, मिलता है। संगवारी हो, तो मैं भी खाना बनाना स्टार्ट कर चुके हूँ। दाल चावल रखे हूँ, काबर कि अभी 8 बजने वाला है, पापा अभी तक से बाजार मतलब आ ही नहीं है। वो बहुत सारा दुकान में कुछ कुछ सामान खरीदारी करे बर गे हे शायद तक, तो ओला टाइम हो जाही आत आत ले। तो मैं यहाँ कुछ सब्जी है ही नहीं है, तो दाल चावल रख दे हूँ। और टमाटर वमाटर भी नहीं है, कुछ भी नहीं है, टमाटर मिर्चा उर्चा, तो का सब्जी बनाते हूँ करके दाल चावल रख दे हूँ, है ना, मिक्स वाला दाल और चावल। तो देखथन आ जाही जल्दी से तो ठीक, और ज़्यादा रात के आतीस तो मैं बैठे रहते हूँ ना, आही आही के देखा तब खाना बनाना स्टार्ट करूँ, सब्जी लाही तो ऐसे करके। तेकर सेती ना मैं चढ़ा देहूँ, काबर कि अब सूर्यांश ला भूख लाग जाही थोड़ा देर बाद, तहाँ लोहा भात भात के चालू कर दिही। ठीक है, तो चलो बने रहो वीडियो में आप मन। मैं अब मूवी देखत देखत बनात हो, काबर कि दाल चावल बस बनात हो तो ज़्यादा कोई कामे नहीं है। इधर टीवी देखत हो, अउ लहसुन छीलत हो, लहसुन ला डाले बर दाल में कूट पीस के। देखो लहसुन मस्त बड़े बड़े हे, इसने रथे त ठीक लागथे। क्या तस बाबू, दे ना हमको खाबो। हाँ, कहाँ दादा सन गे रहे ते? हाँ, हाँ, कहाँ गे रहे? जल्दी खोल, जल्दी खोल, जल्दी खोल। एला खोल, एला हम खाबो। जल्दी खोल, जल्दी खोल। खोले बर आथे? दे, मैं खोलत हूँ। ए दे, खुल गे, खुल गे, खुल गे, खुल गे। ए ले, खा के बता तो, खा के बता। अभी पापा आ गए मार्केट से। और नहीं खाएगा, खा खा। सब्जी आगे संगवारी हो। हाँ, हाय, हाय बोलो। सुबह तो सीटी आवत ना बाबू, जा जा, मैं चावल चढ़ाया। ए बाबा। संगवारी हो, तो मैं ह मिक्स वाला दाल बनात हूँ। त एदे तरह लहसुन अउ धनिया ल मैं पीस के डालने वाला हूँ, काबर कि टेस्ट अच्छा आथे करके, है ना। तो चलो पीस लेथन, है ना। ये मतलब पीस के ना दाल में डालहूँ तो थोड़ा टेस्टी है। संगवारी हो, तो बहुत दिन बाद में सिलपट्टा के यूज़ करत हवो। अब तो ज़्यादातर कुछ भी चीज़ पीसना रहथे तो मिक्सर के यूज़ होथे, लेकिन अभी मोला दाल में डाले बर पीसना रहिस थोड़ा से, तेकर सेती मैं सिल में पीसना, काबर कि मिक्सी में तो चटक जाथे। और पहली सब कोई ह सिल में ही पीसे, और हमन जब छोटे-छोटे रहेन त हमर घर में भी हमर माँ चाची मन ह हल्दी मिर्चा सब ला खड़ी खड़ी उपयोग करे, अउ सिल पट्टा में पीस के डाले तो सब्जी के टेस्ट थोड़ा अच्छा है। और अब तो सब पीसे पीसे ही डालथे संगवारी हो, थोड़ा एक्सरसाइज भी हो जाथे साथ में। तो चलो अब मिलथन आपको। तो संगवारी हो, ये दे, पिसा गे लहसुन, धनिया, मिर्चा हा दाल में मतलब डालहूँ, टेस्टी लगही ना। ऐसे धनिया पत्ती डालते हो, ओकर से अच्छा मैं पीस देव लहसुन अउ धनिया मिर्चा सब ला मिक्स कर। सीटी फूल गे संगवारी हो, तो चलो एला डालथों। अउ एती मैं चटनी बना के रेडी कर लिए हवो, काबर कि सब्जी नहीं बनात हों, बहुत टाइम हो गए हवे। सब्जी आ चुके हे मार्केट से, ए दे आ गए हे, लेकिन का है टाइम हो गए हे, 8:15 होवत अभी, और अभी थोड़ा देर पहले आइस ना, तो फिर सब्जी कट what करे में टाइम लग जाथे संगवारी हो बनाए में, तेकरे सेती मैं हा दाल के साथ चटनी बना दे हूँ। और ये दे, है ना, और खाना खाए के टाइम भी हो गया, 8:30 बजे दुकान बंद हो जाही, तो फिर खाना खाए के टाइम हो जाही, और 8:15 हो चुके हैं ऑलरेडी। तेकरे सेती मैं सब्जी नहीं बनाए हूँ, चटनी बना दे हूँ जल्दी से। संगवारी हो, तो आज तो सिंपल ही खाना बने हे, दाल चावल वाला। तो अभी मोर कुकर के सीटी भी खुल गए हे, और मैं पूरा सीटी खुल जाथे ना, तभे कुकर ला खोलथों। बहुत झन मन ऐसे पानी के सामने रख देथे ना, नल के सामने, या फिर तब पानी में डुबो के खोलथे, वैसे वाला नहीं करों मैं। तो मैं थोड़ा से कर लेथों गरम पानी संगवारी। संगवारी हो, तभी मैं पानी गरम करत हूँ दाल में डाले बर। दाल बहुत गाढ़ा हो गया है, तो थोड़ा सा पानी गरम कर लेथन। उतना टाइम के सब्जी भी रखा हवे, ये तो संगवारी हो, उतना टाइम के सब्जी भी हवे थोड़ा सा, है ना, खट्टा सब्जी बने रहिस हे, तो हो जाही, है ना, दाल चटनी सब्जी थोड़ा बहुत करके। तो पानी मैं गरम कर लेथों, फिर डालूँ। संगवारी हो, तो मैं हा खाना पीना बनाए के बाद लग गयो, जो मार्केट से जो सब्जी आए हे, ओमन ला सब ला मतलब समेटत हों, काबर के यहाँ पर सब मतलब फैले हवे, का का सब्जी आए रहिस करके उलट के देखे। ओकर बाद बहुत सारा सब्जी आए हे, लेकिन अब ये देखो इतना सारा बरबट्टी हरा वाला, जो मोला अच्छा नहीं लागे, करिया वाला अच्छा लागथे संगवारी हो। और इतना सारा बरबट्टी और का का सब्जी आए रहिस हे, करेला, परवल के सब्जी, मखना, कद्दू और मुरई, भांटा और मुनगा। तो सब्बो सब्जी मन ला मैं ना अलग-अलग पॉलीथीन मन में पैक करे हूँ। टमाटर, धनिया, मिर्चा, अदरक सब चीज़ आए हवे, ताकि खाना बनाए के टाइम जेला बनाना हो एक ठो ला निकाल और सीधा बना, ऐसे करके। और अभी सब्जी के रेट मन बहुत ज़्यादा मतलब बढ़ गए हवे, और टमाटर के रेट ह तो बहुत ज़्यादा है। वो अलग-अलग गांव शहर में अलग-अलग रेट है भाई। अब आप मन बताओ आपके गांव शहर में कितना रेट है तेला टमाटर के। तो अभी बारिश के दिन में वैसे हर साल ना सब्जी मन के रेट ह थोड़ा बढ़ ही जाथे। तो चलो संगवारी हो, सब सब्जी ला जल्दी जल्दी पॉलीथीन में पैक करके फ्रिज में डाल देहूँ मैं हा, ओकर बाद आगे के काम ला करबो। तो अभी रात के ना 8:45 या 9 बज चुके हवे। तो फिर अभी खाना पीना खाए के बेरा भी हो गए सबके। तो मैं लगात हूँ अभी झाड़ू, और उसमें थोड़ा सा यहाँ पास ला झाड़ू लगा के सब कोई ला खाना खाए बर बुलाबो संगवारी हो, है ना। तो फिर आप मन करा ओकर बाद गोठ बात करबो। तो मैं है ना सब कोई ला खाना खाए के बाद मैं भी खा लूहूँ आराम से, थोड़ा टीवी भी देखबो। मैं ओकर बाद में, हाँ, मिलथों संगवारी हो आप मन करा, तो आप मन ब्लॉग में बने रहू कंटिन्यू, ठीक है? पूरा जरूर देखे करो। संगवारी हो, एती किचन वाला काम कंप्लीट हो गए और अभी ये देखो बर्तन मन पूरा रखा है, एला साफ करना है अभी। और रात के के बजत हे? 10। देखो 10 बज चुके हैं रात के, है ना, 10 मिनट बाँचे हैं। तो फिर चलो संगवारी हो, बर्तन वर्तन धो लेथन, ओकर बाद मिलबो आप मन करा, बने रहो ब्लॉग में। आज के ब्लॉग वीडियो हा एकदम छोटे मोटे नानचुक आप मन बर कैसे लागिस कमेंट में बताओ, अच्छा लागिस लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथों कल नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, राधे राधे।